लड़ले नजरिया रे ननदो लड़ले नजरिया टेम्पू ड्राइवर से कैसे आर्यन लड़ले नजरिया नहर मोट जपला Recording by Sargama Studio, Bodhgaya. काकर गइल रे हुछिनरो चेरकी बजरिया रे ननदो चेरकी बजरिया काकर गइल रे हुछिनरो चेरकी बजरिया रे ननदो चेरकी बजरिया और टेम्पू ड्राइवर से कैसे टेम्पू ड्राइवर से कैसे लड़ले नजरिया रे छिंदरो लड़ले नजरिया काकर गइल रे हुछिनरो चेरकी बजरिया रे ननदो चेरकी बजरिया काकर गइल रे हुछिनरो चेरकी बजरिया रे ननदो चेरकी बजरिया और टेम्पू ड्राइवर से कैसे टेम्पू ड्राइवर से कैसे लड़ले नजरिया रे छिंदरो लड़ले नजरिया कृष्णा लड़ले नजरिया रे ननदो लड़ले नजरिया नहर मोट जपला टेम्पू ड्राइवर से कैसे ओठावा चुसाइल कैसे छिनारो बिखरल बाकेसिया रे छिनरो बिखरल बाकेसिया ओठावा चुसाइल कैसे छिनारो बिखरल बाकेसिया रे छिनरो बिखरल बाकेसिया और टेम्पू ड्राइवर से कैसे ट्रैक्टर ड्राइवर से कैसे लड़ले नजरिया रे ननदो लड़ले नजरिया लड़ले नजरिया रे ननदो लड़ले नजरिया टेम्पू ड्राइवर से कैसे प्रोडक्शन लड़ले नजरिया फटल ओढ़निया छिनरो गिरल कान बलिया रे छिनरो गिरल कान बलिया फटल ओढ़निया छिनरो गिरल कान बलिया रे छिनरो गिरल कान बलिया ओ मनुआ छौला चुमा ले कौ मनुआ छौला चुमा ले कौ बिचरे बजरिया रे छिंदरो बिचरे बजरिया कृष्णा लड़ले नजरिया रे ननदो नहर मोट जपला टेम्पू ड्राइवर से कैसे लड़ले नजरिया काकर गइल रे हुछिनरो चेरकी बजरिया रे ननदो चेरकी